नमस्कार, आप सभी मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल पर घणे मोन ऊं बहुत बहुत स्वागत है। और आज आपरे हमें बहुत ही पुरानी बूढ़िया बडेरा री बात है, बहुत ही ज्ञान री बात है। और बात है आ एक पतिव्रता स्त्री जो कि आपरे पति ने स्वर्ग में गियोड़े ने पासो ले आई। बहुत ही सुंदर और ज्ञान री थोड़ी लंबी बात है, तो सब हेताली श्रोताओं हाथ जोड़ निवेदन है, आप इण बात ने जो हुणो जका पूरी हुणजो, जो कि बात समझ में आवे। आप बात हुणियो पछे कमेंट बॉक्स में आप जरूर लिख लीजो, क्योंकि बात में कोई फेरफार है तो आप ही बता सको हो, तो आप जरूर बता दीजो। चैनल माथे अगर आप पहली बार आया हो तो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब करो और घंटी रो बटन दबा दीजो। और एड़ा ही वीडियो आपरे मोबाइल स्क्रीन माथे हर रोज नोटिफिकेशन मिलवो करी। तो आज मैं हुरू करूं बात ने, आप करो बात री उडीक। हुंकारा दे है अपने हाथे रोज आली भांति ज पन्नालाल। मैं हूं आपरो हाथी संपालाल। तो सुणो सा। तो पन्नालाल, एड़ी बात है। हवे। बहुत पुराने जमाने में बूढ़िया कहूँ है कि एक जगह बैठता। अरे। और शाम री टाइम रे मो हाँ, हाँ। मिलन हैंग चौपाळ करता। हवे। भेळा होन बैठन चौपाळ करता, उण चौपाळ में एक बीजे री दिन भर री दिनचर्या है जको एक बीजे रे हमें शेयर करता। हाँ, हाँ। मन री बातों एक बीजे ने हुणावता। हवे। तो बा बूढ़िया बडेरो री टाइम है। हाँ, हाँ। बे बातों पन्नालाल हमें री कोनी। हाँ। तो अपने जको कई श्रोता है जका मन लगा और बड़े मन रे हाथे सुण्या करे, हाँ, प्रेम रे हाथे। हाँ। तो बूढ़िया लोग आज भी कटी कटी एड़ी बातों करया करे। हवे। और आपरे पूरो परिवार, कुटुंब, सहयोगी जन, दोस्त, यार, मित्र हैंग भेळा होन उण बातों ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करे। हवे। तो एक गांव रे मो हवे। एक कोई किसान हो। हवे। तो किसान कहूँ है कि आपरे खेती करे हो, अलो खेत कने। हवे। आप वो किती हम्बे ढाणी रे दोली दोली जितो खेत है जको आप बावे। हाँ। दो ही जणा उण खेत ने अवेर लेवे। ओहो। और पाड़े जितो खेत पड़्यो, हाँ। वो खेत तो बावे तो हैंग ही, हाँ, हाँ। पण बावे हीर वाली। हाँ, हाँ, आजो, आजो। हाँ, वो खुद नी। तो बूढ़ियों रे कहूँ एक आपस रे में प्रेम होतो। हवे। आप है जको खेत बीजो खड़ता। हाँ। और उणे हाथे हाथे जका हाली होता बे खेत खड़ता। हाँ। तो एक बीजे रे काम रे में हाथ बटावता। पहला कहूँ एक मिनख बहुत ही कम होतो। हवे। हमें तो ट्रैफिक होवन ढूक गया। हाँ। और जगह जगह मिनख आपस रे में मावे कोनी। अरे। पहला मिनख और मिनख तरसता। हवे। तो उण किसान रे घरे जको गायां, भैंयां, घुना, बकरिया सब धीणो ही घणो ही है। हवे। तो एक रे घरे धीणो वे तो आप जणो कौंटा दही तो हेंगो नी हाथ नी आवे। हवे। पण सा तो आप जणो 10 घरों नी हाथ आ जावे। हाँ। आड़ोसी पड़ोसी 10 घर वे नी, हाँ, तो बोनो नी सा हाथ आ जावे। हवे। तो धीणो तो वे जके री बतो। तो पन्नालाल बीजो तो हैंग ठीक है। अरे। पण उण किसान रे औलाद कोई नी। हाँ। उण किसान मन में विचार देखियो, किने बात करो, किने पूछो और किने कहो अपनी समस्या रो हल वे सके। हवे। आड़े पाड़े से अड़ोसी पड़ोसी ने बात है जको बताई। हाँ। कहो भाई मारे औलाद नी है। अरे। अणु मोटी तो मिनख रे घर में कई कमी है नी। हाँ। मोरे बूढ़ो होयो पसे मोरो कहूँ सारो है। हवे। कुण तो मोरी लकड़ी पकड़ी, कुण मोने पानी पाई, कुण मोने रोटियों देई। ओहो। हवारे गोडा थाक जाई। हवे। पण मारे जको कोई रस्तो बताओ, कोई औलाद कोई देतो वे तो। हाँ। हमें आप जण ए तो कर्मों में लिखोड़ी वे तो मिले, ई किकर मिले? हवे। तो कोई गांव रो बूढ़ो आदमी हो। अरे। और उण कह्यो भाई हेठो इयो है। हवे। किसान ने कह्यो। हाँ। के अपने नगरी हूँ, हाँ। अपने गांव हूँ 7-8 कोस सेठ माथे एक भाकरी है। हवे। उण भाकरी रे गुंडर में एक गुफा है। उण गुफा रे में एक बापजी रे संत। हवे। तो उण महात्मा कने आप जावो। अरे। तो बे महात्मा थोने अण बात रस्तो बता सके और औलाद वे या नी वे बा चीज आपने कह दे। हवे। तो गांव रो मुखिया हो, हाँ, गांव रो मेन आदमी हो, हाँ, हाँ। तो वो कोई झूठ थोड़ी बोले। हाँ। आप जाणो बूढ़ियों री एक एक बात झूठी नी वे। अरे। तो उण किसान मन में विचार देख्यो, हाँ भाई। के अपणे घरे धीणो घणो ही है, हाँ, हाँ। अपणे बित बाकर घणो ही है, खेत कने घणो ही है, धोन सून घरे घणो ही है। अरे। पण अपणे घरे सोनणो नी। हवे। तो अपणे गांव रा बूढ़िया अपणे कह्यो भी है। हवे। तो क्यों नी आपे उण भाकर रे खुड़के जावो। हवे। भाकर रे गुंडों में कोई महात्मा रे, उण महात्मा हूँ मिलो। हवे। और महात्मा ने पूछो। अरे। के जको मारे औलाद वे के नी वे। हाँ। तो पन्नालाल बे जको किसान और किसान री स्त्री। हवे। दो ही उठूं रवाना होया। हाँ। बे तो पहला कोई साधन को होता नी। हवे। बे पाळा पाळा ही गया। पाळा पाळा ही उण महात्मा रे कने गया, महात्मा ने प्रणाम कीना, हे महात्मा, हवे। आप रे मैं जको शरणों रे मायने आया हूँ। हाँ। मारे बीजो तो है घर में ठाट है, कोई बात री कमी है कोनी। हवे। एक बात री कमी है। अरे। औलाद है कोनी, सोननो है कोनी। हाँ। और मने जको हमें घर रे मो ऊबे रहणो नी आवे, एन घर मने खावणो आवे। हाँ। हुआ भाई पन्नालाल, महात्मा कोसवान हा। हाँ। और उण किसान रो हाथ देख न कह्यो, भाई किसान, थारे औलाद कर्मों रे मो लिखियोड़ी है कोनी। अरे। कर्मों में नी लिखियोड़ी वे तो मारे औलाद मने मारे जको देणी हाथ में नी है। हाँ। आ तो भगवान री कृपा वे, भगवान री मेहरबानी वे तो ही जे जको अपने बाल बच्चा और औलाद प्राप्त वे सके। हवे। तो उण किसान रे आंखों में पानी आयो। ओहो। अंतरात्मा में कितो दर्द वे हो। हवे। और दर्द तो कुण समझ सके? हाँ। आप जाणो के केने केवूं कुण सांभले, मुख पर कयो नी जाय। जाय। गूंगे मन सपनो भयो, पछे समझ समझ पछताए। हाँ। गूंगो आदमी वे उने हपनो आ जावे, हाँ। तो वो किणी कह नी सके। और हपने रे में गुड़ परो खादो वे तो अपने जो कीकर कह सके गुड़ मीठो करड़ो वे। हाँ। वो नी कह सके, हाँ। क्योंकि गुड़ वे तो मीठो, हाँ। पण गुड़ खादो ही हो। हाँ। लेकिन उणरो स्वाद रो बीजे रे हाथे बात शेयर नी कर सके। हवे। क्योंकि वो गूंगो है, उणरी जबान काम नी करे। हाँ। आप जाणो उणे जको किसान रे अंतरात्मा में कितो दुख वे। हाँ। और एक दुख री थोड़ी सी बात याद आई, छोटी सी। हाँ। एक कोई आदमी हो, वो बेतो बेतो है जको बेरे रे में पड़ गयो। ओहो। माल मोटिया 30-32 साल रो युवा। अरे। उण बेरे रे में पड़ गयो पोंतरे में। हाँ। कोई जाण तो पड़्यो कोनी। हाँ, हाँ। वो वेरो कहूँ है घणो ऊंडो कोनी। अरे। 15-20 हाथ हो। हाँ, हाँ। हमें देखो, बेरा तो कई 8-8 पुर वे। हाँ भाई। 15-20 हाथ बेरो उण बेरे रे में पड़ गयो। पुराणे समय रे में बूढ़िया कहूँ करता, ईंटों बेरे ने बांध्या करता। हाँ, हाँ। बे फरमा नी बांधता, हमें तो फरमा बांधन ढूक गया। है जी टंकर नमाया वे तो ही वेरे रे में पानी परो रे। हाँ भाई। पहला ईंटों बांधता। तो ईंटों बांध दोड़ो जो उण वेरे रे में वो आदमी पड़तो तो पड़ गयो। हाँ भाई। हमें उण बाहर निकलने वास्ते बहुत बड़ी कोशिश करी। ओहो। बे ईंटों रे कहूँ एक टीपो निकलूड़ी। हाँ भाई। बे ईंटों पकड़ पकड़ ने आदमी बाहर आवे। आवे। हमें आप जाणो, वो ऊपर बाहर निकले हो नी, उणे जको बगेड़ने हूँ 10 एक फुट मों रियो। ओहो। कितो 10 फुट। हाँ भाई। 10 फुट मों रियो, ने वस में है जको एक हरीकी भुआं जटे हाथ लगावे कठी जगह ही नी। हवे। यो प्लास्टर कियोड़ो। हाँ। हमें उण वस में प्लास्टर आयो, वो प्लास्टर पार नी वे। हवे। बराबर वेरे अधविस में आवड़ो ने आदमी बैठो। ओहो। हमें मन में विचार कियो, रे भगवान, हमें किन्ने कहूँ? हवे। न तो पासो तळिये जाऊं तो तळिये ही मर जाऊं। हवे। और हमें ऊपर वस में आवड़ो, ऊपर में हूँ जवीजे नी। हाँ, हाँ। हमें उणने मन रे मो कितो दुख वे, मने बताओ। ओहो। बहुत बड़ो दर्द वे। एक दिन गयो, दो दिन गयो, ने आंखों रे मो आंसू पड़े, हिलो कोनी सांभळे नी। हाँ। लेकिन परमात्मा हिलो सांभळ्यो। ओहो। के थोड़ो घणो कोई है जको दान पुण्य और किणी मनख रो भलो कीड़ो वे, तो भगवान तो किणी भी रूप में और किणी भी उठ मेल दे। ओए। तो कोई वे तो आदमी आयो, आपरे पोतियो मोय नोके उण आदमी ने बाहर काढ़ दियो। ओहो। आ तो एक रियल स्टोरी है। ओए। हालांकि मने इन बात रो ठा कोनी आ कठे री है, बाकी बिल्कुल एकदम रियल और सही स्टोरी है। ओए। तो उण महात्मा धके हाथ जोड़िया है किसान। अरे। आपरो दुख दाखव्यो। ओए। आपरो है जको हैंग है जको बातों करी। ओए। लेकिन हमें कई कर सके। हाँ। महात्मा कह्यो, भाई थारो दुख मैं समझ सकूं हूँ, थारे न मन री पीड़ा मूं समझूं हैंग यूं। ओए। पण बेटा कोई म्हारे देणा हाथ में थोड़ा ही है। पण खैर, मूं ही भगवान री माला फेरूं हूँ, तो मैं माला फेरी है, उण माला रो जको फल मने मिलणो चाहिए, ओए। वो फळ मैं परमात्मा ने कूं, मैं भगवान ने कूं, जको ओ फळ अण किसान ने दे दे। हवे। इयां करन महात्मा जी बैठा होया, बैठा होने जको एक मों आपरे गुफा रे मों गया। हाँ। गुफा रे मों जान पन्नालाल एक सुटियो लेन आया। ओहो। सुटियो 2 हाथ लंबो, वो सुटियो ले जान उण किसान ने दियो। हाँ। कहे, ओ है सुटियो। हाँ। म्हारे कहूँ है के भाकर रे कने जठे हूँ रूं अठे थोड़कियो सेटी एक बगीचो है। हाँ। मैं बैठे बैठे मेहनत करी और आड़े पाड़े भाटों री बाड़ करी। उण बगीचे रे मों द्रुब ऊभी है, कई तरह रा जको झाड़का ऊभा है। हाँ। आंबे रा झाड़का है, कई फळ है, फ्रूट है, मों है। तो म्हारे जको खाणो पीणो ही मूं फ्रूट रो ज करूं। आप यूं करो, एक आंबे रो झाड़को है। हवे। आंबे रो झाड़को है, वो सुटियो है। हवे। यो आंबे रे झाड़के रे हमें थी सुटियो फेंक दो। हवे। जको सुटियो कहूँ एक बार फेंकणो, हाँ, हाँ। दो बार नी फेंकणो। हवे। अगर उण सुटिये रे तले हूँ हाँ, हाँ। केरी नीची पड़गी, हवे। एक केरी पड़ी तो थारे एक बेटो वेला, हवे। और दो केरी पड़ी दो बेटा तो दो बेटा वेला, हवे। और तीन केरी पड़ी तो तीन। तीन बेटा वेला। हवे। ओ सुटियो लेन जाओ थे और अने तुमार देख लो। हवे। किसान और किसान री स्त्री। हवे। दो ही होने जो गया है उण बगीचे रे मों। अरे। बगीचे रे मों जान वो सुटियो लेन उण किसान मन में विचार कियो कि अब दायणे ऊं नी वावों तो पहाड़ कोन जातो रही। हवे। तो केरी खुड़े को सुटियो पासो आवे। हवे। आपे दायणे ऊं ठोको जको केरी खर जावे और सुटियो ही पासो आवे जको महात्मा ने ले जान दे दो। हवे। बा केरी है जको थने खणाओ तो थारे एक लड़को हो जाए। हवे। हमें बो सुटियो फेंक्यो है। ओहो। सुटियो फेंक्यो, उण समय रे मों एक केरी पड़ी। हवे। पाकोड़ी आंबो। ओहो। वो एक आंबो नीसो पड़्यो है। उण किसान री स्त्री लियो हाथ में, उणने जल्दी खावण वाली। हाँ। तो आपे खावां जको आपणे आज हुए जको 9-10 महीने आपणे घरे सोनणो हुई, बेटो हुई। हाँ। तो किसान री स्त्री कई कह्यो, हाँ। महात्मा सुटियो दियो है, ए केरी नीसी पड़ी, इतना ही लड़का हुई। हाँ। तो एक बार भळे फेंको कन। हवे। उण किसान कह्यो, रे भाई, आपणे महात्मा एक बार फेंकणो कह्यो है, हवे। दो बार फेंकणो कह्यो कोनी। हाँ, हाँ। तो आप दो बार क्यों फेंको? अरे। एक बार ही फेंको। हवे। तो थू गम खा ले, एन आमणा एक ही घणी है, और महात्मा कहे नी, अकी को नी, और आंधो ने जको एक आंख मिल जावे तो घणी है। हवे। एन आपणे एक बेटो मिले, एक बेटा तो एक ही हाथों जितो है, हपूत वैसो। हवे। और कपूत परा वे तो हात ही कहूँ काम रा। हवे। हपूत तो एक घणा ही है। हवे। तो ही बा किसान री स्त्री मानी कोनी। हाँ। तो उण किसान कहूँ कीनो, एकर सुटियो भळे लियो। हवे। एकर सुटियो भळे ले, एकर भळे फेंक्यो। हवे। उण समय में महात्मा रो ना दियोड़ो भाई सुटियो एक बार ही फेंकणो। हवे। वो सुटियो दो बार फेंक दियो। हाँ। वो सुटियो ऊपर टंग गयो। ओहो। नीसो आयो कोनी, छिप गयो उणे आंबे रे। हवे। सुटियो नीसो नी आयो। हाँ। हमें किसान जोवे सुटियो आवे रो नी, तो ही म्हारे घणो ही है। जान महात्मा ने मैं जवाब कहूँ देऊँ। आहा। महात्मा जान कही, म्हारो सुटियो ला, तो मैं सुटियो कठो लान देऊँ। अरे। हे भगवान, मने सुटियो लान दो। पण आप जणो सुटियो उठे चिपक गयो। हवे। हुआ भाई पन्नालाल, 10, 15, 20 मिनट होया ने महात्मा देखियो रे, अजी किसान किसान री स्त्री आया कोनी, बात कहूँ है। हवे। महात्मा उठे बैठा होया। हाँ। बैठा हुआ उण बगीचे में आया। हवे। किसान ने कह्यो, रे भाई, हाल तक तू आयो कोनी। हाँ। थने मैं करे कह्यो ना मनो। हवे। अजी कहूँ करे? हाँ। तो के महात्मा, म्हारी एक भूल वेगी। हवे। म्हारी गलती हुई जके में तो कोई फर्क नहीं है। हाँ। पण मैं कर कई सकों, लुगाइयां आगे कुण जीता है? हवे। और महात्मा कहे नी, राजहठ, जोगहठ, हवे। बाळहठ और तिरियाहठ। ए चार प्रकार री हठ है। ए हठ कियो पछे आपरी हठ पूरी करे। हवे। तो महात्मा ने कह्यो, महात्मा, म्हारी स्त्री कहणे में सुटियो बीजी बार फेंक दियो और सुटियो वो ऊपर सेट कियो। ओहो। हुआ भाई पन्नालाल, महात्मा आपरा है जको मंत्र हूँ, उण सुटिये ने ले और हात बार वांद लेन आया। हवे। उण किसान ने कह्यो, भाई, हमें थू इयो कर, थारे पाणी बीजो पीणो तो पाणी पी ले। हवे। और थे दोई है जो घरे जाओ परा। और थारी स्त्री ने आ आंबो खणा दीजे, केरी खणा दीजे। हाँ, हाँ। आज हूँ ठीक हवे। 9 महीनों थारे घरे, थारे एक लड़को जलमी। ओहो। थारे घरे सोनणो हुई जाई। हवे। हुआ भाई किसान, किसान स्त्री उठूं रवाने होया है। और महात्मा कह्यो कि भाई तू जड़ तक घरे जावे, जड़ तक किणूं बोलजे मती, किणूं भाषण मत करजे। हवे। थे दो ही जणा भले बातों करता करता बुआ जाओ। हवे। इयों करते करते जको काफी दूर तक गया परा। हाँ। आप जाणो काफी दूर तक गया। वेते रस्ते में वो नाग उण हेठोणी रे हाथ में कैरी। हाँ। और हेठोणी रे धकरो वो नाग निकलियो। अरे। किसान मन में विचार कियो रे राम राम जीतुआ। हाँ भाई। ओ कालो नाग आडो फर गियो। हाँ। और न जाणे हमें आपणे जको कऊं होई। पहला कऊं एक बूढ़िया बहुत हुगनी होता। हाँ भाई। बहुत ज्यादा हुगनी होता। हाँ। घरों कोई काम काज निकलता न हमें पणियारी कोई खाली घड़े आवती। हाँ भाई। तो यो मन में हुगन मोळा लेखता। हाँ। कई तरह रा एड़ा हुगन होता, जको बिल्कुल मोळा ही लेखता। हवे। तो वो नाग आडो फरियो, किसान कहे, "रे भाई, ऊभी रे भागवान। हवे। तू नाग आडो फरियो, तू जाए दूरे।" हाँ। तो अब घरे हालों, सेका हालों, पछे हूँ कैरी जीमूं। हाँ। अरे कैरी तो जीमे तू। हवे। ओ नाग आडो फरियो है। अरे। नाग आडो फरियो है ना, नाग आडो फरियो पूटी जाओ तो अपणे काम बणे कोनी। हाँ। काम असफल हो जाई। हवे। तो उण स्त्री कहे, हमें करो कईं। हाँ। तो करो कऊं, बीजो तो कईं दिए कोनी। अबे हालो पासा महात्मा कने। हाँ, हाँ। और महात्मा अपणे कोई रस्तो बताई, बर कहणो करो जको अपणे काम सफल हो जाई। हवे। हुआ भाई पन्नालाल बा किसान और किसान री स्त्री। हवे। दोई सीधा महात्मा कने गया। हवे। महात्मा कने जान महात्मा ने कह्यो, हे महात्मा, म्हारे जको बहुत बड़ी भूल वेगी, पण मैं कईं कर सकूं? मैं तो रस्ते में बुआ बुआ जावता। हवे। और मारग रे में म्हारे कालिंदा नाग आडो फिर गयो। हवे। नाग आडो फिरियो, हमें म्हारे मन रे में थोड़ो भरम पैदा हो गयो। हवे। मन में आ विचार आयो कि म्हारो काम सफल है कोनी। हाँ। तो महात्मा कह्यो, बात थोरी सही है। अरे। अगर थे उण नाग रे माथे वेन परा जाता, हाँ। तो थोरो काम सफल नी वेतो। हाँ। थे पासा आया जोर काम गियो, पण हमें अण बात में थोने जको एक मूं कूं जो करणो पड़ी। हवे। तो महात्मा कह्यो, बोलो भाई, कईं करणो पड़ी? करणो ओ पड़ी, आपरो है जको वो लड़को वे नी, हवे। 16 साल रो वो लड़को वे जावे। अरे। 16 साल रो अगर लड़को वे जावे, हाँ। उणूं पहला हवे। उण लड़के रो जो कठी हगपण मती करजो। हाँ। अगर 16 साल हूँ पहला थे हगपण कर दियो, ब्याव कर दियो, अरे। तो काम ऊंधो वेला। हाँ। पछे थारो लड़को बसे कोनी। हुआ भाई किसान तो ओटो आ बात हुणन गयो घरे। हाँ। घरे गयो ना आप जाणो खुशी रा दन हाँ। बहुत होरा जावे। अरे। दुख रा दिन वे जका दोरा जावे। हाँ। अन समय रो पतो तो बाने ही ठा वे जिने मो ए दुख पड़े। हवे। महात्मा के 1 सेकंड रो ठा किने पड़े, 1 सेकंड रो ठा पड़े, एक्सीडेंट होतो होतो बच जावे। हाँ। उन्ने ठा पड़े, 1 सेकंड धके परो गयो तो मारो माथो कट जातो। हाँ। उन्ने सेकंड री कीमत ठा पड़े। हाँ। और 1 मिनट री कीमत किन्ने ठा पड़े? कोई बस आरू दौड़तो वे, रोड माथूं बस परी निकले। हाँ। तो वो मन में विचार करतो करतो जावे, 1 मिनट हूँ पहला परो आयो वे तो, तो बस मने मिल जाती। हाँ। और 1 घंटे रो किने ठा पड़े? हाँ। 1 घंटे रो जको आदमी किने ही इंतजार करतो वे, हाँ। 1 घंटे री कीमत वो हमज सके। हाँ। और 1 घंटे रो के 2 घंटा नी आवे, हाँ। तो उन्ने जको घंटे री कीमत ठा पड़े, वो हमज सके। एक दिन री कीमत कुण हमज सके? हाँ। जको सुबह घरूं निकल्यो वे, हाँ। और रात रा 12 बजे पन्नालाल रोटियों भळता होता वे, हाँ। उन्ने ठा पड़े एक दिन आज केड़ो दूर निकल्यो। हवे। महीने री कीमत किने ठा पड़े? हवे। कोई है जको धंधे माथे गियोड़ा वे, बोरियों नाखण जावे, कोई आप आप रे कोई धंधो करे, जो भी धंधो करे। हवे। एक महीनो किन्नी हाथे काम करतो वे और एक महीनो पसे उन्ने पगार लेवण वाली वेळा वाणियो हेठियो नट जावे कि मैं तने पगार दूं कोनी। हाँ। तो उन्ने महीने री कीमत हमज में आवे कि महीनो कितो मैं दोरो काढ्यो। हवे। और साल री कीमत किने ठा पड़े? हाँ। साल री कीमत उन्ने ठा पड़े, जको लड़को है जको स्कूल पढ़े। हाँ भाई। और 12 महीनो स्कूल पढ़े, परीक्षा में फेल हो जावे। हाँ। पासो वो हागी क्लास में बैठ जावे। हाँ। तो उन्ने ठा पड़े पिछला 12 महीना किता दोरा निकल जावे। हाँ भाई। तो समय री कीमत होणी जरूरी है। हाँ। और समय रे हाथे वेणो चाहिए, समय रो सदुपयोग करणो चाहिए। हाँ। हुआ भाई पन्नालाल, आप जाणो नौवें महीने। अरे। उण किसान रे एक लड़को होयो, लाडू वे जेड़ो। हाँ। फूटरो। हाँ। किसान मन में राजी हुयो, किसान री स्त्री मन में राजी हुई, खुश हुई, दोई है जको एक बीजे रे हाथों रे मों ले और हंसावे खेलावे लड़के ने। हाँ। और घर रे मों होरा घणा हा। हाँ। होरा पण हा, घर रे मों कोई तरह रो कोई दुख हो तो औलाद आळो जो, एन औलाद प्राप्त वेगी, हमें दुखड़ा है उण किसान रे दूर वेग्या। हुआ भाई पन्नालाल, वो लड़को खेलावते खेलावते मोटो वे। हवे। फटाफट बीजा तो लड़का तिल तिल वधे, एन ओ राई राई वधे। हवे। जव वधे। हाँ। दन दूणो रात सुगणो मोटो वे। हवे। तो लड़को खावण पीवण में होरो, घर में फोड़ो कोन, फटाफट मोटो वे गयो। हवे। 15 साल रो होयो अन लड़को दीहे कोई 20 साल रो वे जेड़ो। हवे। शरीर में घोट वे गयो, मजबूत लड़को हो। हवे। तो उण लड़के ने देख्यो, एक दिन उण किसान री स्त्री मन में विचार कियो। हवे। कह्यो, रे गीगे रा भा, अपणे लड़के रो हगपण करो कठी। हाँ, हाँ। उण किसान ने कहूँ याद हो। हाँ। उण किसान कह्यो कि उण महात्मा रो वचन है। हाँ। महात्मा कई कह्यो है, अण लड़के रो हगपण करणो करो, हाँ। 16 साल रो वे पसे। हाँ, हाँ। पहला हगपण नी करणो। हाँ। बा स्त्री कह रे हगपण हमें करणो पड़ी। हाँ। एक तो हमने 45-50 साल री उम्र में वो लड़को होयो है। हाँ। एन आपे बूढ़ा होया, मारे हमें धंधो करने वींदणी लाणी पड़ी घरे। हाँ। तो उण किसान कह्यो, रे बेटी रे बाप, तू 12 महीना 2 साल जेज कर ले। हाँ। 2 साल पसे लड़के ने परणा दे, बींदणी लिया, थारे हाथ में काम लेई रो। हाँ। तू थारे जको आराम घरे बैठी रेजी, हमें तू उतावळ मत कर। अरे। अपणे घर रे में कोई अनहोनी हो जाई। हाँ। और जकी चीज री आपे विचार नी करो, बा घटना घट जाई, एन मने दिनों दिन बहम लागे। अरे। तो ई बा मोनी कोन, स्त्री रे हठ धके जावे कठे। हाँ, हाँ। उणने कहणो है जको एक जगह हगपण कर दियो। हाँ भाई। हगपण करियो तो बा लड़की मोटी ही। हाँ भाई। और उण लड़के रे होरे के मैं तुम्हारे जको अगले महीने में ब्याव करूँ। हाँ भाई। ब्याव करना आपे जको बींदणी लेन जाजो। हाँ भाई। हुआ भाई, 2 महीना होया, नारेळ आयो। हाँ। नारेळ आयो तो जोन सड़ावणी जणो उण आदमी ना दियो। अरे। के आ जोन सड़ावो तो ई मारो मन कह्यो मोने नी है। इयो करो, आ जोन है जको सड़ावणी को, नारेळ है जी पासो मेल दो। हाँ। हमने जोन नी सड़ावणी। हाँ। अबे 2 साल पसे ब्याव करो। हाँ, हाँ। लेकिन पन्नालाल, बा सेठाणी नी मोनी। ओहो। किसान री स्त्री। हाँ भाई। बा के नहीं, मारे तो जको लड़के रो ब्याव हमें कराओ। हाँ भाई। उण पिताजी कह्यो, किसान कह्यो, मूं जोन नी हालूं। तो कि थे जोन नी हालो तो अपणे घणा ही है। हाँ भाई। नाई जी ने मेलो, परणान ले आई। हाँ। और ब्राह्मण ने मेलो, परणान लेन आई रो। हाँ भाई। आपे जको नी जाओ तो होस कई कोनी। हाँ भाई। तो पहला कहूँ है कि नाई जी जावता है जको बींद राजा परणान लेन आव जाता। हाँ भाई। एड़ो एड़ो सिस्टम होतो। अरे। जोनी घणा जावता कोनी। हाँ। तो एक दो जणा जोनी गया और उण लड़के रे होरे पूछ्यो, भाई थे जोनिया कम लाया कऊँ? भाई मारे तो कोई कुटुंब नैनो ही है। हाँ। छोटो परिवार है, मैं जोनिया लावां किने? हाँ। और पहला साधन कोई होता कोनी, साधन ओसा, तो मैं जोनिया एड़ा ही घर वरताऊ चार पांच जणा ही आया हूँ। एन मने जको मारे लड़के ने परणा दो। हाँ। एन मैं पासा एक दो दिन रवाना वे जाऊं। पहला कहूँ जोन रुकती। हाँ। परणावता तो जोन एक दो दिन रोक देता। हाँ। हमें तो हवार रो परणित वे तो 4 बजे घरूं रवाना वे। हाँ। मोडे माथे आवे सीधा। हाँ। हम बेड़ा ही जावे। हाँ। पहला आ सिस्टम नी होतो, एक दिन पहला आ जाता। हाँ। और फेरो खादो बूढ़ी 2 दिन रह जाता। हाँ। नेसे हूँ जोनिया जावता, ऊँटों माथे जोनो आवती, ऊँट बळदगाडो माथे जोनो आवती। अरे। तो टेमो पन्नालाल हैंग चेंज होगी। हाँ। हमें जको वींदणी लेन रवाना होया। अरे। तो बे रस्ते रस्ते जावता अन बोरे कहूँ एक रात रुकणो। हवे। बस में एक कोई किसान रो घर आयो। अरे। एन कणी कह्यो भाई अठे किसान रो घर है, नो पे रात रुको। हवे। किसान कहूँ एक दिल बड़ो वे। हाँ, हाँ। घर भलो ही उणो छोटो वो। अरे। लेकिन दिल बड़ो वे। हाँ। वो 5-7 कोनी, 100 आदमी आवे तो आपरो मन छोटो नी करे। हाँ। वो है जको सेवा साकरी करन वोने जिमाई दे। हवे। तो वे किसान रे घरे गया है। हाँ। एन हैंग है जको जोनिया जान बैठा, वो लड़को ही लारूं रवाने होयो। हवे। तो लड़को लारूं रवाने होयो है। हवे। और जिण टाइम वो लड़को हवे। पहलो ही पग है जो गवाड़िया में दियो, एक सर्प आयो। हवे। सर्प आयो जको है जी लड़के ने डस गयो। ओहो। सर्प डसती लड़को तो खत्म हुयो। हुआ भाई, लड़को खत्म होयो, मन में विचार देख्यो रे, अब आ कड़ी करी भगवान। हवे। फेरो खणा लेन आया, आज तो घरे ही पूगणो है। हाँ, हाँ। वस में यो लड़को खत्म वे गयो। ओहो। हमें करो तो ही करो कांई। हवे। हमें हे ईश्वर, हे परमात्मा, अब कांई कर सको। हाँ, हाँ। अपने तो कांई हाथ री बात नी। हवे। खैर, अण लड़के ने घरे लेन जाऊं, कोई इलाज कराऊं। हवे। तो हाथे बूढ़िया कोई दो चार जणा हा। हवे। मैं देख्यो लड़को तो खत्म हो गयो। हाँ। हमें उण लड़की ने कह्यो हाँ। कि अजी तो थारे गांव रे मोई जो और ओए म्हारे तो लड़को वे गयो खत्म। हाँ भाई। थू हालन कांई करी? हाँ। थू थारे जको रस्ते जा परी। हाँ भाई। थू थारे मार्ग जा। एन थारे पिता रे घरे बैठी रे, एन थने कटे रोटी और देवाळ मिल जाई। हाँ भाई। ओ खत्म वे गयो, फेरा ही तो खादा है। हाँ, हाँ। बाकी ये जको जे हार ही थारे तो पग ही देणो है। हाँ भाई। तो थू थारे मार्ग जावे कन थू थारे रस्ते जा। हाँ भाई। उण कह्यो, मैं पतिव्रता हूँ। हाँ भाई। मैं फेरो खादो तो हूँ कोई भळे फेरा थोड़ी खाऊं। अरे। मैंने एक ने ही पति मान लियो। हाँ भाई। म्हारे जको मैं बीजे ने कदी पति नी मानूं। हाँ, हाँ। मैं तो इने लारे ही जाऊं, इने हाथे ही जाऊं। अरे। तो बा खत्म वे गयो आदमी। हाँ भाई। तो बा स्त्री उण आदमी रो केड़ो नी छोड़्यो। ओहो। मैं इण आदमी रे हाथे जाऊं। हाँ, हाँ। हुआ भाई, बेतो बेतो पन्नालाल वस में एक घणारो जंगल आयो। हाँ भाई। उण जंगल में हात बहनों रेवती। हाँ भाई। परियो। हाँ। बे हात कन्याओं रेवती, बे कऊं करती, कोई खत्म होड़ो आदमी होतो नी, हाँ भाई। उणने जीवतो कर देती। ओहो। और जीवतो करन पछे बे उणने ढोलक न नगाड़ा न बजावण हिकावती। ओहो। तो ढोलक नगाड़ा बजावतो अन बे जको रात में नाचती। हाँ भाई। ओ काम बोरो। हाँ, हाँ। बाकी बीजो कांई काम नी। हाँ भाई। बे जंगल ने मोई रहती, उठी फिरती और कोई मुर्दे ने देखती तो उणने लेती और उणने जिंदो करन रात रात में जको ढोलक बजावती, हाँ भाई। दिन रा उणने पासो हागी दावा करने जो खोगाल रे मों घालन जाती परी। हाँ भाई। एड़ो काम बोरो। हाँ, हाँ। बोरे परियों रे कहूँ एक ढोलक बजावण वाले री जरूरत। हाँ भाई। बाजो कुण बजावे? हाँ, हाँ। आदमी सहीजे। हाँ भाई। तो उणने माथे ऊंचावड़ो देखन बे परियों आडी फरी। हाँ भाई। उण चार पांच जणा आदमी हा। हाँ भाई। बोने कह्यो, रे भाई, ओ कुण है? तो कहो, तो मैं परणावण लेन गया जवान, आवता लाश लेन आया हूँ। हाँ भाई। आदमी तो खत्म वे गयो। तो उण एक परी कह्यो, भाई खत्म वे गयो तो थे हमें लेन दू जाओ? हाँ भाई। के मैं तो गांव लेन जाऊं। हाँ भाई। अरे थे गांव लेन जाओ। हाँ भाई। बहुत दोरो ले जावणो है। अरे। एक दिन तो वे गयो, थे कदे पूगो? हाँ भाई। अने यूं करो, थे मने दोरो। हाँ भाई। अने मैं लगा दूं ठिकोणे। हाँ भाई। परियों कह्यो, मैं ठिकोणे लगा दूं, अने थोरे नी है तो कोई बदले में कोई पैसा सहीता वे। हाँ। तो आप पैसा ले लो। हाँ भाई। तो बे गांव रा मिनखा, हमजदार मिनखा। हाँ, हाँ। बो कह्यो, अरे मोरे तो पैसा नी सहीजे। हाँ भाई। और ठिकोणे लगावती वे तो हाथों दे ठिकोणे लगा दे, मैं जान उण किसान ने कहूँ। हाँ भाई। किसान ने कहो, भाई, थारो लड़को तो खत्म हो गयो। हाँ भाई। अन मैं उठे ये जको अग्नि संस्कार कर दियो। हाँ, हाँ। आ कह दो। तो उठूं पन्नालाल कही है कि हमें बे तो जको रवाने हो गया। बेता बेता जको भाई किसान ने जान हमासार घर जान देणा है। हाँ भाई। घरे जान किसान ने हमासार तो दे दिया। हाँ भाई। के भाई थारे लड़को है जो खत्म हो गयो। हाँ, हाँ। और उण लड़के ने मैं तो दाग संस्कार उठे वस में कराई दियो। हाँ भाई। तो किसान अन बा किसान री स्त्री, तो किसान ने ठा पड़्यो, किसान री स्त्री ने बे दो जणा रोवे। हाँ। ने आप जणा रो रो और बे दो आंख्यों आंधा वे गया। हाँ भाई। बारी नजर कमजोर पड़ गई। हाँ। बे दुख री जिंदगी जिए। हाँ भाई। और बे पुकार करे, भगवान मने बुढ़ापे में पुत्र दियो। हाँ भाई। और पुत्र दे नी थे पाछो खोस लियो। हाँ भाई। एड़ा मैं कहूँ गुनाह किया, एड़ो मैं कहूँ है जको किणो बुरो कियो। हवे। किणा पहल के भव में काळा तल छोरिया, जको आप पुत्र दे परो पासो ले लियो। हवे। आए जको भगवान ने करुणा करे। हवे। जो ध्यानदास जी करी। हाँ। तो महात्मा, बे जो महात्मा हा नी, जका बेटो दियो, हाँ। वे तो कोसवान हा, बोने अण बात रो हेंग ठा। हाँ। के वोन मती वो, उण लड़के रे मों घात तो वेगी। हाँ। पण खैर महात्मा रो कहूँ सिद्धांत हो, ओपर कने आई, हाँ। ओपर ने पूछी, तो इणो मैं जो निवारण कर ले। हाँ। हुआ भाई, जठे बे महात्मा रहता नी, हाँ। उणूं बे परियों घणी सेटी को रहती नी, हाँ। कोई 2-4 कोस सेटी रहती। हाँ। और बे हिनोन कठे करती, जठे महात्मा हिनोन करता, उण जगह बे परियों हिनोन करती। हाँ। महात्मा तो हिनोन करता दिन रा सुबह 10-11 बजे, हाँ। और परियों हिनोन करती शाम री समय में 3, 4, 5 बजे। ओहो। ओ एड़ो नियम। हाँ। हुआ भाई, हमें बे परियों उण आदमी ने लेन गई नी, हाँ। उण आदमी री स्त्री ही नी, हाँ। बा है जको गांव बार आदमी और हाथे हाथे गी। हाँ। बा आपरे पति ने नी छोड़ियो। ओहो। बा सोने सोने आपरे पति रे जको लारे लारे, उण लाश रे लारे लारे गई। हाँ। तो परियों ने ठा नी के आ स्त्री है जको और लारे आवे, के रस्ते रस्ते बुझ जावती होई। हाँ। इयों कन उणने ध्यान दियो ही नी। हाँ। बोए परियों कहूँ कीनो, एक मोटो वड़ रो कोई झाड़को। हाँ। उण झाड़के रे मों मोटी खोगाल ही। हाँ। उण खोगाल रे मों उण आदमी ने ले जान घाल दियो। हवे। शाम हुई, बा स्त्री कहूँ एक ध्यान राखे। हवे। शाम हुई जणा बे परियों आई, उण वड़ रे नीचे। हवे। है जको झाड़ू बीजा लगाया है। हवे। पाणी रो छिड़काव कियो है। हवे। नासण वास्ते बहुत ही बढ़िया एक माहौल बनायो। ओहो। हाथों ही। हवे। और एक जणी गी जको उणने मों है जको हिलो कर बारे लेन आई, किने उण लड़के ने। ओहो। प्राण फूंक दियो उणने जको जिंदो कर दियो। हाँ। जिंदो कर लेन आई और उणने हाथ में ढोलक दे दी। हाँ। के ले भाई, हमें तो थारे ढोलक न नगाड़ा बजा। हाँ। तो उणने परियों है जको ढोलक न नगाड़ा बजावण हिका दियो। ओहो। इतना शानदार बजावे तो मत पूछो बात। हाँ। हमें परियों वारी वारी नासे। हाँ। एन वो बहुत ही प्यारी ढोलक बजावे। हवे। हुआ भाई पन्नालाल, दन उगो, बोरो है जको नास हैंग पूरो होयो। अरे। नास पूरो होयो नी। हवे। जणो वो मोटोड़ो वो वड़ रो झाड़को, उण झाड़के रे खोगाल रे मोंने घाल, दिन रा बे आप आपरे रस्ते जावे, दिन भर फिरे, आपरी कबीरी करे, फल फूल तोड़े और आपरो जको भोजन करे, एन शाम रा उठे आन उण आदमी जिंदो करन पासो बारे काढे न वो ढोलक नगाड़ा बजावे। हवे। हुआ भाई, इयों करते करते जको खासा दिन होया। अरे। एक दिन उण स्त्री में विचार कियो। हवे। उण विचार ओ कियो, हाँ। कि ओ रोज है जको ढोल न नगाड़ा मारो आदमी बजावे। हाँ। क्यों नी है जको जिंदो कीकर करे, आज ध्यान राखो। अरे। एक दिन बा जिंदो करे ही इन बा उण खोगाल रे कने कोन राख्यो। हाँ। ये ध्यान दियो, ध्यान दियो, बा जको जका मंत्र बोले नी, हाँ। बा मंत्र पूरा पूरा बा स्त्री हीख गी। ओहो। स्त्री बा मंत्र हैंग हीख गी। हाँ। और स्त्री मन में विचार दियो कि ओहो हो, एड़ा मंत्र बोल्या, हाँ। तो सुबह परियों जाए जणो ओपे आपणे पति ने जीवतो कर ले। हाँ। हुआ भाई, रात भर तो बा स्त्री उठे जको बैठी री। हाँ, हाँ। दन उगो, बे परियों गई, बा स्त्री उण आपरे आदमी कने आई। हाँ। आपरे पति ने बे जको प्राण दे दियो। हाँ। कुण? उणी आपरी स्त्री। ओहो। प्राण दियो, उण पति कह्यो, "रे बेटी रे बाप, थूं अठे काई करे?" हाँ। तो के मैं थारे हाथे फेरो खादो। अरे फेरो खादो तो कहूँ होयो? हाँ। अतले वरो पाप लागो, थारे बाप रे घरे बैठ रे, भले थारा कठी घर कर जी। हाँ। मारे लारे थूं अठे मकान कहूँ करी, मारी जिंदगी तो बर्बाद हो चुकी है। हाँ, हाँ। उण स्त्री कह्यो, पतिदेव, थाने जीवता करने मैं लेन जाऊं। हाँ। तो कह रे, मने कीकर ले जा सके, मैं तो जट उठ नी सकूं। हाँ। थूं एकली मने नी ले जा सके। हाँ। तो उण स्त्री देखियो कहीं न कहीं है जको आपे अणो रस्तो निकालो। हाँ। बे शाम रा परियों आई। हाँ। शाम रा परियों आई, मन में विचार देखियो, आज पग पड़िया बा स्त्री तो अठे आई है। हाँ। आपे यो करो, उण आदमी ने बीजी जगह कठे ही लुका दो। अरे। तो उण आदमी ने उठूं काढ़ जठे महात्मा रहता नी। हाँ। उण कुटिया री लारी जे एक भले कोई पीपल रो झाड़को, हाँ। उण पीपल रे झाड़के रे माथे ऊपर बैठा दियो। हवे। बा स्त्री लारे बेती गी, बुई गी, बुई गी, बेती बेती है जको जके महात्मा। हवे। उण पति ने जको दियो है नी उण किसान ने। हवे। उण महात्मा रे कुटिया रे मां गई परी। हवे। कुटिया रे मां जान उण महात्मा ने हैंग बात बताई है। कह्यो महात्मा, मारे मां तो बहुत ही बड़ी घात वेगी, हवे। मारे मां बहुत ही बड़ो धोखो वेग्यो। हवे। अरे थारे मां धोखो होयो कीकर? आहा। धोखो मारे मां ओ होयो, हाँ। मारो पति हो, फेरो खावते ही मैं जको बेता बेता रस्ते रस्ते आवता, हवे। एन मारे पति ने सर्प खायो और मारो पति तो खत्म गयो। वेग्यो। हवे। हमें जको रस्ते रे मां रेती परियो। हवे। परियो कह्यो, मैं इणो दाग संस्कार कर लेवां, इयो करन मारे जको बे जोनिया हा, उण जोनियो को आदमी ने ले लियो। अरे। परियो मारे आदमी ने जीवतो करे। हवे। जीवतो परो करन उणे रात भर ढोलक बजावे। हवे। दिन उगते ही उणे पासो खत्म करन खोगा रे मां घाल दे। अरे। उणे जीवतो तो मैं कियो, पण मैं बैठो नी कर सकी। हमें मारे पति देव उठे है कोनी, उठे सुका दियो। हवे। और बे है हैंग साथ ही परियो। हवे। तो पन्नालाल उणे जको महात्मा ने पूरी बात बताई। हाँ। और महात्मा बा बात हुण उणे जको स्त्री ने कहे, थू यूं कर, मारे आश्रम रे मां रे, मारे कुटिया में रे। हवे। थू मारी एक धर्म री बेटी है। हवे। थू मारे बेटी हूँ ही बत्ती है। हाँ, हाँ। थारे मारे वस में कोई भेदभाव है नी। हाँ, हाँ। थू मारे आश्रम में रे और आश्रम री साफ सफाई राख और आपे जको फल फ्रूट लान अठे ही खाओ, तो बेटा थू अठे ही रे। थारे पति ने एक दिन मैं जीवतो करन थारे हाथे बहीर कर दूं। हवे। तो महात्मा वसन दिया है। हवे। और बा लड़की उठे महात्मा रे उठे रेवण ढूकी। ओहो। तो आगे आगे पन्नालाल कई वे कहूँ तो है जको महात्मा उणे लड़के ने जीवतो करी। हवे। और आखिर में जीवतो करने उण लड़की रे हाथे बहीर करी। हवे। आ बात है जको आपे अगले भाग रे में सुणावांला। हवे। और ओ भाग नंबर 1 पूरो होयो और काले भाग नंबर 2।